झांकी मंडली के सचिव महोदय इंद्रेश भाई, जो कि मेकअप। माता दी, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं आप मन के दुलौरिन बेटी, आप मन ला प्रणाम करत हों, जोहार करत हों। अउ अपन यूट्यूब चैनल दुलौरिन बेटी सीजी ब्लॉग में आप जम्मो झन के स्वागत करत हों संगवारी हो। त आप जम्मो झन ला कुंवार नवरात्रि के गाड़ा गाड़ा शुभकामना हे संगवारी हो। माता रानी के कृपा आप जम्मो झन के ऊपर सदैव बने रहे, आप मन स्वस्थ रहो, खुश रहो संगवारी हो। त आज हरे नवरात्रि के प्रथम तिथि, तो हमर गांव में जो है अभी स्थापना हो चुके हे संगवारी हो माँ दुर्गा के, माँ सरस्वती और शीतला माता मंदिर में जो है जोत जंवारा के भी स्थापना हो गए हे। आप मन ला बैकग्राउंड म्यूजिक में सुनाई भी देवत होही कि सेवा चलत हे संगवारी हो। तो आप मन ला अभी नवरात्रि के पूरा ब्लॉग देखे ला मिलही, हमर गांव में कैसे मनाथन हमन ह नवरात्रि के तिहार ला, सब देखे ला मिलही संगवारी हो। तो आप मन ब्लॉग में पूरा बने रहो। संगवारी हो, अभी हमर मन के नवरात्रि वाला व्लॉग बन, मतलब रील्स बनाबो, त मैं अपन बहिनी तैयार करत हूँ। देखो, बंगाली लुक में साड़ी पहनात हूँ, तो आप मन ला ब्लॉग देखे ला मिलही संगवारी हो, रील्स भी देखे ला मिलही अच्छा अच्छा। तो आप मन ब्लॉग में बने रहो। पूरा तैयार होए के बाद दिखाऊँ आप मन ला। संगवारी नीचे कर लो। इस समय ऐसे, ऐसे वाला, ऐसे, ऐसे, एक ऐसे वाला, ऐसे साइड कर लो। तैयार हो चुके हे संगवारी हो रील्स बनाए बर। तो कैसे लगत हे बताहू। और एकदम तड़क भड़क तैयार नहीं होए, सिंपल तरीका से होए। अब मोबाइल में धर, मैं कैसे दिखा बताओ संगवारी हो। अब मोबाइल ला काबर धरे था? हाँ, धरे का है? कमेंट करके फाइनल लुक देखो। मैं कौन सा माता बनाऊँ, मैं खुद नहीं जाना संगवारी हो। मुझे पता नहीं। रील्स बनाए बर तैयार हो गए संगवारी हो। ये दे बंगाली लुक में साड़ी पहने और सिंपल तरीका से तैयार हो हे। तो कैसे लगत हे बताहू और जरूर देखू रील्स ला। हमर चैनल ला लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट सब कर दो संगवारी हो। आप मन ला सुन के बहुत खुशी होही कि हमर मन के 2K complete हो गए हे। और केक भी नहीं काटा। आप मन के सपोर्ट और मया दुलार से 2K complete हो गए, एकर लिए बहुत बहुत धन्यवाद। जम्मो संगी मन ल बिहनिया बेरा के राम राम। अभी बिहनिया के 6 बजत हे संगवारी हो, त अभी चलत हे गरबा के प्रैक्टिस छत्तीसगढ़ी गाना में, जैसे कि आप मन देखे हो। तो आप मन जम्मो झन ला, जम्मो संगवारी मन ला आमंत्रण हे संगवारी हो कि हमर गांव में 20 अक्टूबर 2023 और 21 अक्टूबर 2023, 2 दिन के गरबा के कार्यक्रम रखे गे हे। तो आप मन ह जरूर आवव संगवारी हो, जे मन तीर तार के हरो। अउ हमन ह नवरात्रि के उपवास रहिथन संगवारी हो 9 दिन के, त नवकन्या भोज कराथन माता मन ला, जेकर लिए मैं श्रृंगार सामान ले हूँ। तो का का ले हूँ, चलो आप मन देखो। अउ नवकन्या भोज के साथ साथ माता मन ला भी श्रृंगार चढ़ाथन संगवारी हो पंचमी के दिन, त ओकरे मन के लिए पूरा मैं श्रृंगार के सामान ले हवं। त इतना कन सामान ले हूँ संगवारी हो, जेमे 16 श्रृंगार करे जथे, ओमे के लगभग पूरा सामान हवे। अउ आज हरे नवरात्र के प्रथम तिथि एकम हरे, तो हमर गांव में जो हे तीन जगह स्थापना होथे संगवारी हो। शीतला मंदिर में जोत जंवारा के स्थापना त अभी तैयारी चलत हे, रेती वगैरह चालत हे कलश में डाले बर। अउ बिरही काली के फिजो डरे संगवारी हो। तो चलो आप मन देखो कि किस ढंग से जोत जंवारा के स्थापना करथे। अभी हमन आए हेवन अपन पुराना घर संगवारी हो। ये हरे हमर डीही डोंगर, हमर कुल देवी, जेन ला आप मन ह पुराना ब्लॉग वीडियो में कई बार देख चुके हो। तो सबसे पहिली अपन कुल देवी के पूजा करत हन संगवारी हो, ओकर बाद हमन ह घर में भी करबो। शीतला माता मंदिर में जोत जंवारा के स्थापना हो चुके हे संगवारी हो, त हमन घर में अभी पूजा करत हेवन। 9 दिन के उपवास रहिथन, त घर में भी माता ल स्थान देथन संगवारी हो। अउ मैं ह 3 साल ले फुलवारी रखत रहेंव अपन घर में, त 3 साल पूरा होगे, त ए साल नइ रखे हूँ। आप मन ला पिछले साल के नवरात्रि के ब्लॉग वीडियो म मोर फुलवारी देखे बर मिल जही संगवारी हो। अउ मैं साइड म फोटो भी लगा देथों, बहुत अच्छा लगे फुलवारी रखत रहेन त। आइए, पावन आरती के पश्चात प्रसाद ग्रहण करने के लिए समस्त ग्रामवासी, वार्डवासी, मोहल्ला मैया महिषासुर घाती। ये हमार झांकी मंडली के सचिव महोदय इंद्रेश भाई, जो कि मेकअप दुर्गा माता को सजाने में लगा है। और इसका नाम है, क्या नाम है भाई? कुबेर। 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 आगे पीछे का? पटेल। कुबेर बघेल। पटेल। अरे सॉरी, कुबेर पटेल है, जहाँ फुलझर के जाने माने झांकी में जाते हैं। अउ ये दे हमर झांकी के सामान मन माड़े हवे अउ सब कोई ये दे तैयार होवत हे। अउ ये हमर दानव भैया कैसे मेकअप करत हे। का नाम है भाई तोर? हैं? टोमन, टोमन। हाँ, टोमन लाल। अउ ये हमर गज्जू भैया अध्यक्ष हरे हा। तोर का नाम है भाई? माइकल। माइकल भाई, माइकल जैक्सन, जो कि हमारे झांकी में डांस करने से प्रसिद्ध है। तोर का नाम है भैया? हाँ, ये हरे मिथिलेश भाई हमार। तोर का नाम है? हाँ, ये हरे हमार काका माखन लाल साहू जी। अउ ये हरे हमार शिव महापुराण के भोलेनाथ भगवान। अउ ये हरे हमार आर्गन मास्टर भैया तैयार करत हे ओला। ए हरे मोर भाई संगवारी हो, जे ह खुद से तैयार होवत हेबे, बाकी मन ल तैयार करे के बाद में। और मोर भाई मन के जस झांकी हे, जय अम्बे निर्मल जस झांकी परिवार, फुलझर पैरी, जिला बालोद के नाम से। आप मन ह कोई भी धार्मिक अवसर में जरूर मंच दे के कोशिश करो संगवारी हो, बहुत अच्छा ही झांकी हे जस झांकी। तो चलो आप मन आगे देखो, मैं थोड़ा से क्लिप लगा देत हूँ। महारानी बने के लायक हे महाराज।